राम राम साथियो, जै डुग्गर। साथियो, अज्ज लग्गे अस बब्बरू बनाना। अज्ज पुन्नेआ ऐ। सभनें शा पैह्लें मतियां मतियां मबारखां। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ते अज्ज पुन्नेआ ई साढ़े पंदोतरा बरादरी दे खारके लगदे। ते चौदेआ ई बरत रक्खना ते पुन्नेआ ई पैह्लें खारका देइयै, फ्ही ओह्दे बाद चाह् पानी फलोहार तुस खाई सकदे। खारका केह् होंदा? खारका होंदा इक साढ़ी खेतीबाड़ी दी फसल दा किश अंश असें अपने देवतें गी प्रसाद दे रूप च देना होंदा। ते इस लेई लगी अ'ऊं बब्बरू बनाना। दूए पास्सै में तेल छुड़े दा गर्म होने गी। बाकी जेह्ड़ा आटा ऐ, एह् में गुड़ पाइयै गुन्ने दा। ते तां बिंद गुड़ गुड़ा मिगी लगदा ऐ, गुड़ घट्ट निं होऐ। ते लगे बब्बरू बनना। ते ओह्दे बाद इसी साढ़े आखदे इसी बट्टुएं दा बर्त। ते इन्ने बट्टू रखदे, बट्टू मतलब पत्थर निक्के निक्के, गीह्टियां, ते बट्टू पूजने। ते बनी लैंदे ते फ्ही पूजने आं बट्टू। एह् इत्थें लानियां असें आरने दियां टाह्लियां। इसी आखदे बट्टुएं दा बर्त। ते एह् आई गे साढ़े बट्टू। इत्थें साथियो, अ'ऊं तुलसियै च पूजा नी, की जे पिछले साल बी कोविड दी बजह कन्नै अ'ऊं नेईं जाई पाई ही कुतै, ते हून में परों कशा रेडे एह् घर गै करा नी। इ'नें बट्टुएं दी पूरी पूजा करनी, उ'नेंगी शनान कराना, तिलक लोआना ते वस्त्र धारण होंदे, खम्मनी चाढ़ी सकदे अस। कोई घरै च किश शुभ होए दा होऐ तां अस सूट बी चाढ़ी सकदे, सूट बी चाढ़ी सकदे। ते अ'ऊं इस बारी साथियो इसी तुलसी च पूजा नी। पिच्छें में त्रै खारके देई ओड़े तुलसियै च गै, की जे कोविड दी बजह कन्नै जनोआ दा नेहा कुतै बी। ते इ'नेंगी भोग लोआना। जै हो देवी। साथियो, अज्ज ब्हा चला दी ते बिंद मुश्कल होआ दा इत्थें जोत जगाना। एह्